भैया हम अर्जुन देव रउआ सबके चरण स्पर्श करतानी। हमार है देवी गीत एल्बम जौना के नाम है कृपा शेरा वाली के रउआ सबके बीच फिर से आ गइल बाटे, जेकर संगीत से सजौले बानी बादल खान बीजी स्टूडियो पटना और गीत के रचयिता बानी हमार भाई ईश्वर जी। और हमरा आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि रउरा सबके प्यार जरूर मिली। बोला बोला बक्सर वाली बुढ़िया काली मैया की। धनी हो जाला लोगवा उनकर आस सफाई के, धनी हो जाला लोगवा उनकर आस सफाई के कि हमके दर्शन कह दी बुढ़िया काली माई के, कि हमके बक्सर धाम घुमा दी बुढ़िया काली माई के। महिमा परमकार बाटे मैया खपर वाली के, देर न करी ए आमा जी ले चली नहाली से, ले चली नहाली से। हाँ महिमा परमकार बाटे मैया खपर वाली के, देर न करी ए आमा जी ले चली नहाली से। अनधन लेवे लोगवा उनकर शरण में जाई के, अनधन लेवे लोगवा उनकर शरण में जाई के कि हमके दर्शन कह दी बुढ़िया काली माई के, कि हमके बक्सर धाम घुमा दी बुढ़िया काली माई के। हई दयालु सेवकन के अपना दया करेली, सुनले हई बाजी न के गोदिया भरेली, गोदिया भरेली काली माई। हई दयालु सेवकन के अपना दया करेली, सुनले हई बाजी न के गोदिया भरेली। सब सुख पावे लोगवा चरण में सिरवा झुकाई के, सब सुख पावे लोगवा चरण में सिरवा झुकाई के कि हमके दर्शन कह दी बुढ़िया काली माई के, कि हमके बक्सर धाम घुमा दी बुढ़िया काली माई के। उनके दया से कितना बस गइल घर जी, महिमा उनकर लिखले अपना हाथ सवार जी। हे माँ काली बखुरापुर वाली हमरो पुकार सुन ले मैया, उनके दया से कितना
बस गईले घर जी। महिमा उनकर लिखले अपना हाथ सवार जी। हिट हो गईल अर्जुन उनकर पचरा गाई के। हिट हो गईल अर्जुन उनकर पचरा गाई के। कि हमके दर्शन करा दी बुढ़िया काली माई के। कि हमके बगसर धाम घुमा दी बुढ़िया काली माई के। धनी हो जाला लोगवा उनकर आस सपाई के। धनी हो जाला लोगवा उनकर आस सपाई के। कि हमके दर्शन करा दी बुढ़िया काली माई के। कि हमके बगसर धाम घुमा दी बुढ़िया काली माई के। हमके दहरा